श्रीगणनाथस्तोत्रम् गर्भ उवाच। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहं। रक्ष मां गर्भदुःखात्त्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहं। रक्ष मां गर्भदुःखात्त्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहं। रक्ष मां गर्भदुःखात्त्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे
सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाय यानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाय यानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाय यानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाय यानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः।
सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्त्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्त्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्। रक्ष मां गर्भदुःखात्त्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। नमस्ते गणनाथाय ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे अनाथानां प्रणाथाय विघ्नेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय देवाय देवदेवेशमूर्तये अनादये परेशाय चादिपूज्याय ते नमः। सर्वपूज्याय सर्वेषां सर्वरूपाय ते नमः। सर्वादये परब्रह्मन् सर्वेशाय नमो नमः। गजाकार स्वरूपाय गजाकारमयाय ते गजमस्तकधाराय गजेशाय नमो नमः। आदिमध्यान्तहीनाय त्वादिमध्यान्तगायते सिद्धिबुद्धिप्रदात्रे च सिद्धिबुद्धिविहारिणे सिद्धिबुद्धिमयायैव ब्रह्मेशाय नमो नमः। शिवाय शक्तये चैव विष्णवे भानुरूपिणे मायि नामाययानाथ मोहदाय नमो नमः। किं स्तौमि त्वां गणाधीश यत्र वेदादयो परे योगिनः शान्तिमापन्ना अतस्त्वां प्रणमाम्यहम्।
रक्ष मां गर्भदुःखात्वं त्वामेव शरणागतं जन्ममृत्युविहीनं वै कुरुष्व ते पदप्रियम्। इति श्रीमद्मुद्गले महापुराणे नवमं खण्डे श्रीगणनाथस्तोत्रम् श्रीगणेशार्पणमस्तु। ओं गं गणपतये नमः।